महारानी बलि ने महारानी कुंती के मांगने पर पांच बाण महारानी कुंती की झोली में डाल दिए। लेकिन सज्जना, कहते हैं कि माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई, और एक माँ ही जाने बेटे कारण कितनी बार तबाही। माँ को बेरा होता है कि बेटा होने में, बेटा हो या बेटी हो, बच्चा होने में कितनी तकलीफ होती है। सज्जना, जैसे पांच बाण महारानी कुंती ने झोली में लिए, महारानी कुंती की आंखों से आंसुओं की धारा बह गई और घुटने टेक करके करण बलि के शिविर के द्वार पर बैठ गई। करण बलि देख रहे हैं कि महारानी कुंती ने जो मांगा वो मैंने दे दिया, लेकिन फिर भी महारानी कुंती दरवाजे पर घुटने टेक करके बैठ गई, आंसुओं की धारा बह रही है। जांगड़ा साउंड सर्विस पालावास से 200 रुपए दे रहे मास्टर जी का बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। महारानी कुंती। बोल करण। तुमने जो मांगा मैंने वही दिया, लेकिन अब भी मेरे शिविर के दरवाजे से तुम बाहर नहीं निकल रही। अब इस करण से और क्या चाहती हो तुम? जाओ, मुझे अपना काम करने दो और तुम अपनी मंजिल तय करो। नहीं करण। क्यों? मैं तेरी माँ हूँ, तेरे आगे हाथ जोड़ती हूँ, और अगर इससे काम नहीं चलता तो मैं तेरे पैर पकड़ती हूँ करण। नहीं, नहीं। अपनी इस माँ को एक बार माँ कह दे करण, बस एक बार माँ कह दे। मैं तुम्हें माँ कह दूं? हाँ करण। बस एक बार माँ कह दूं? बस एक बार। मैं एक बार नहीं, मैं एक बार नहीं, जब तक जीऊंगा, जब तक तुम्हें अपने मुख से माँ कहूंगा। लेकिन मुझे एक बात बता दो। बोल करण। तुमने कहा कि मैंने तुझे 9 महीने गर्भ में रखा, जन्म दिया, गंगा नदी में बहा दिया, लेकिन मेरी उस वक्त कंवारेपन की अवस्था थी। तुम्हारी उस समय कंवारेपन की अवस्था थी। हाँ करण। जिस समय तुमने मुझे 9 महीने गर्भ में रख करके जन्म दिया। लेकिन तुमने ये तो मुझे बता दिया कि मैं तेरी माँ हूं और तू मेरा बेटा है, लेकिन मैं तुम्हें माँ कह दूंगा, लेकिन मन्ने यूं बता दे कि अगर मेरी माँ कुंती है तो मेरे पिता कौन है? मन्ने न्यू तो बेरा पाट गया कि मेरी माँ कुंती है, लेकिन मन्ने न्यू बेरा नहीं पाट्या कि मेरे पिता कौन हैं और कहाँ हैं। करण। हाँ? ये कैसा सवाल है तेरा? सवाल है। और दूसरी बात, मेरे सवाल का उत्तर दे दो तो मैं माँ कह दूंगा। वादा कर कि अगर मैं तुझे जीवन की तेरे की सच्चाई बता दूं, हाँ, तो तू मुझे माँ कह देगा। जब सच्चाई मेरे सामने आ जाएगी तो मेरा दिल अपने आप माँ कह उठेगा। तो सुन करण। सुनाओ। कि मैं सब तरियां लाचार हुई, मेरा जी रोवे जण क्या कह दे। अच्छा। और मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना कह माँ कह दे। और सुन। सुनाओ। कैसे तू मेरा बेटा है। हाँ। कि एक रोज का जिक्र, महल में दुर्वासा ऋषि आया था। हाँ। वशीकरण मंत्र से वा कर मन्ने दुर्वासा से पाया था। हाँ। अरे उस मंत्र पे विश्वास करया ना, वो सूरज पे आजमाया था। ना मिटे ऋषि के वचन करण, मन्ने न्यू कुआरी ने जाया था। ऐसे कर्म करने आली को, कि ऐसे कर्म करने आली को जग में कौन भला कह दे। मेरा मन भर जागा मान करण, मुझे कुंती ना कह माँ कह दे, कुंती ना कह माँ कह दे। तुम्हारे महलों में दुर्वासा ऋषि आए। हाँ करण। तुमने दुर्वासा ऋषि की सेवा की। हाँ करण। दुर्वासा ऋषि तुम्हारी सेवा से अति प्रसन्न हुए और खुश होकर के तुम्हें एक मंत्र दे गए। हाँ। और तुमसे कह गए कि बेटी, इस मंत्र का, जिसका नाम लेकर के इस मंत्र का जाप करोगी, उसी की शक्ति से एक पुत्र पैदा होगा। हाँ करण। और तुमने उस मंत्र पे विश्वास नहीं किया, तुमने वो मंत्र सूरज पे आजमाना शुरू कर दिया और सूर्य के वरदान से तुम गर्भवती हो गई और सूर्य के वरदान से, उस मंत्र के जाप से तुमने मुझे जैसे बेटे को जन्म दिया, लेकिन गंगा नदी में भी बहा दिया। यानी मेरी माँ तो कुंती है, लेकिन पिता मेरे सूर्य हैं। हाँ करण। तो इसका मतलब मैं सूत पुत्र नहीं हूँ। नहीं। बहुत बहुत धन्यवाद तुम्हारा ये भेद बताने के लिए। अब तो जा सकती हो। करण, ये क्या कह रहा है तू? तूने तो वादा किया था कि अगर मैं ये भेद बता दूंगी तो तू मुझे माँ कह देगा। अरे या तो मुझे माँ कह दे, और अगर ना कहूं तो? अब तूने माँ नहीं कहा या महारानी कुंती कहा, तो तेरी ये माँ तेरे दरवाजे पे कटारी मार के तो मर जाएगी, लेकिन यहाँ से वापस नहीं जाएगी। करण, मुझे माँ कह दे, करण, मुझे माँ कह दे। क्या मैंने माँ नहीं कहा तो तुम मार के कटारी आत्महत्या कर लो? हाँ करण। इस हत्या का दोषी मैं बन जाऊंगा। तू करण। ये पाप मेरे सर पे मत ना रखो। जाओ, मैं तुम्हें माँ कहूंगा, मैं तुम्हें माँ कहूंगा। लेकिन कब? लेकिन एक शर्त पे माँ कहूंगा। कैसी शर्त? कि जो ये भेद तुमने मुझे बताया है, वादा करो कि ये भेद किसी और को नहीं बताओगे। लेकिन क्यों? अगर ये भेद तुमने मेरे अलावा अगर किसी और को बता दिया तो बदनामी तुम्हारी होगी। अगर ये भेद तुमने मेरे अलावा मेरे पांचों पांडव जो मेरे छोटे भाई हैं, अगर उनमें से धर्म युधिष्ठिर को तुमने ये भेद बता दिया तो सब कुछ माँ उल्टा हो जाएगा। तू कहना क्या चाहता है करण? बोल। और मैं तो उसे समुंदर मानूं। किसे? और माँ जिसमें हो गहराई, और? बस धर्म युधिष्ठिर, धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। मैं तो उसे समुंदर मानूं हूँ माँ, उसे समुंदर मानूं हूँ माँ, जिसमें हो गहराई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। और फिर पाछे पछतावेगी। फिर पाछे पछतावेगी जो एक बे खुल जा बात दिखे। हरी सुनने वाला नहीं मिलेगा जग में तेरी शिकायत दिखे। सर्व ग्रहण सा पड़ जागा, दिन की बदलेगी रात दिखे। और राजपाट और क्या? बहू बेटों ते धो बैठेगी हाथ दिखे, धो बैठेगी हाथ दिखे। अरे अपने हाथां अपने आगे, अपने हाथां अपने आगे कर ले खड़ी तबाही। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, करण तुम्हारा भाई री माँ, करण तुम्हारा भाई। और ये भेद अगर तुम आज से पहले मुझे बता देती तो पांडवों के साथ में जो कुछ हुआ वो गलत हुआ, मेरी आंखें के सामने हुआ, लेकिन मुझे पहले पता होता और ये भेद तुम पहले बताती तो मैं ये सब कुछ नहीं होने देता। क्या नहीं होने देता? सुनो, मैं क्या नहीं होने देता। बोल करण। अरे पहले खुल जा भेद अगर रे, पहले खुल जा भेद अगर, मैं तो जाल रचाण ना देता। अपने कुल की लाज बहू दरबार में जाण ना देता। जो 13 साल बनों में कटे वो कष्ट उठाण ना देता। चाहे इंद्र करता, इंद्र करता जोर चीर के मैं हाथ लगाणे ना देता, हाथ लगाणे ना देता। अरे इतनी कह के कर्ण बलि की, इतनी कह के कर्ण बलि की रे भर के छाती आई। धर्म युद्ध कर सहमत नहीं है कर्ण तुम्हारा भाई रे माँ, कर्ण तुम्हारा भाई। अगर इतना सुनने के बावजूद भी तुमने धर्म युधिष्ठिर को यह भेद बताया, तो उन्होंने 13 साल कष्ट नहीं भोगे, बल्कि 13 साल उन्होंने बड़ी तपस्या की है और वो तपस्या उनकी व्यर्थ चली जाएगी। तुमने भेद बता दिया तो। लेकिन कैसे चली जाएगी? ऐसे चली जाएगी। बोल। कि उधर पांचों पांडवों को ये पता नहीं है कि कर्ण हमारा भाई है। मुझे तो तुमने बता दिया, लेकिन उनको नहीं पता। वो तो अपने अपने जोर, अपने अपने बल में, पूरे जोश में भर रहे होंगे कि रण क्षेत्र में जाएंगे, कौरव दल की सेना का सामना करेंगे और सेनापति बने कर्ण को आज मार कर गिराएंगे। वो अपने अरमान अपने दिल में धरे बैठे हैं, उनके अरमान चूर चूर हो जाएंगे। तुमने भेद बताया तो पता कैसे? जो डोल के मंजिल जो डोल के मंजिल डुले आए, वो तो डुले डुलाए रह जाएंगे। हृदय अंदर घाव छुले, वो तो छुले छुलाए रह जाएंगे। अरमानों के, अरमानों के बाण जोर में तुले तुलाए रह जाएंगे। अरे तेरी बहू के, क्या? तेरी बहू के, तेरी बहू के केस जगत में खुले खुलाए रह जाएंगे, खुले खुलाए रह जाएंगे। अरे तेरी भी क्या, मेरी भी माँ, तेरी भी क्या, मेरी भी माँ, इसमें मान भलाई। धर्म युधिष्ठिर सहमत रहिए, कर्ण तुम्हारा भाई रे माँ, कर्ण तुम्हारा भाई। और बताओ, क्या अब भी तुम इस भेद को बताओगी? करण। हाँ। तू तो समुद्र की बात करता है। हाँ। अरे, मैं इस राज को हमेशा राज रखूंगी। अच्छा। समुद्र से भी गहरी बन जाऊंगी। मेरी वजह से मेरे बेटों ने, मेरी पुत्र वधू ने बहुत दुख उठाए हैं। हाँ। और ज्यादा नहीं उठवाना चाहती। अच्छा। मैं ये भेद हमेशा छुपा के रखूंगी, करण। लेकिन तुम्हें बता दूं, अगर भेद फिर भी खुल गया ना, हाँ। तो चाड़ा हो जाएगा। क्या हो जाएगा? अरे भेद बात का खुल जागा तै, भेद बात का खुल जागा तै, नेम अर धर्म उठ जांगे। अरे एक बोल पे पता नहीं किन किन के प्रण टूट जाएंगे। अरे मुझसे पहले, रे मुझसे पहले भीम बली के तन ते प्राण छूट जाएंगे। कुछ मरे कटारी मार और कुछ विष के घूंट घूट जाएंगे। विष के घूंट घूट जाएंगे। अरे पूरा प्रण करण खातर री, पूरा प्रण करण खातर जो बैठे आस लगाई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए कर्ण तुम्हारा भाई री माँ, कर्ण तुम्हारा भाई। फिर भी माँ कुंती। बोल करण। पहली बात तो दबा करके रखना, लेकिन फिर भी कहीं अगर, क्योंकि स्त्री की बुद्धि ना जाने कब फिर जा, फिर भी तुम पर बात ना डाटी गई और बात का भेद खोल दिया ना, पता है क्या होगा? बोल। अगर धर्म युधिष्ठिर को यह पता लग गया कि कर्ण बलि हमारा दुश्मन नहीं बल्कि हमारा बड़ा भाई है, तो वो इस बात को पता लगते ही, सुनते ही भागा दौड़ा चला आएगा और मेरी छाती से लग जाएगा। तो ये तो बहुत अच्छी बात है करण। बहुत अच्छी बात है, यहां से आगे बहुत बुरी भी हो सकती है। उसको पता लग गया तो दौड़ा चला आएगा, मेरी छाती से लग जाएगा और अपने सर का ताज उतार करके मुझे बड़ा भाई मान करके मेरे सर पे अपना ताज धर देगा। मैं भी तो यही चाहती हूँ, तू पांडवों का बड़ा भाई है, तू ही राज कर। लेकिन मैं ये नहीं चाहता। अगर उसने अपने सर का ताज उतार करके मेरे सर पे रख दिया तो माँ कुंती, मैं क्या करूंगा? वो ताज उसी समय अपने सिर से उतार करके, वो ताज उसी समय अपने सिर से उतार करके अपने परम मित्र यार दुर्योधन के सर पर रख दूंगा। नहीं करण। यहाँ अधर्म की जीत और धर्म की हार हो जाएगी, इसलिए भेद मत बताना। जब तुझे ये पता ही है कि तेरा मित्र अधर्म की लड़ाई लड़ रहा है, तो फिर तू उसका साथ ही क्यों दे रहा है करण? मैंने पहले भी कहा था कि मुझे धर्म और अधर्म से तो कोई लेना देना ही नहीं, लेकिन अगर तुमने भेद छुपा करके रखा तो सारा संसार तुम्हें पांच बेटों की माँ कहता कि कुंती के पांच पुत्र हैं। जाओ, तुम्हारे पांच बेटों में से कोई गिनती कम लेकिन अगर तूने युद्ध में अर्जुन को मार दिया तो मैं कहाँ पांच बेटों की माँ रह जाऊंगी? अच्छा, यानी तुम्हें डर है, अब भी डर है तुम्हें। लेकिन जाओ, तुम्हारे डर को दूर करूं कि आशा तृष्णा मोह माया के बंधे जाल रह जाएंगे, कि आशा तृष्णा मोह माया के बंधे जाल रह जाएंगे। इन बातों के सबके दिल में धरे ख्याल रह जाएंगे। करण अर्जुन के बाणों से धरती अंबर हाल हाल रह जाएंगे। और माँ, करण मरे या अर्जुन, माँ तेरे पांच लाल रह जाएंगे। लेकिन माँ, कैसे? तेरे पांच लाल रह जाएंगे। जोरदार। समझी नहीं। या तो अर्जुन मुझे मार दे तो तेरे यूं की यूं ही पांच हैं। अगर मैंने रणभूमि के क्षेत्र में किसी कारणवश अर्जुन को मार दिया तो उसी समय दुर्योधन का साथ छोड़ करके तेरा पांचवां बेटा बन करके मैं चलूंगा। जाओ, तो मैं ये वरदान वचन देता हूं। धन्य है करण। सुनो, ये समय बताएगा, ये समय बताएगा कि ऊंट किस करवट बैठेगा। और सुन लो मेरी बात। हो रे दुनियादारी के झंझट में, हो, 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 दुनियादारी के झंझट में मान के झूठ बैठ जागा। इज्जत और आबरू धन की सह के लूट बैठ जागा। अरे इन बातां का, इन बातां का जिक्र राजमहल भर के घूंट बैठ जागा। फिर पता नहीं फिर पता नहीं कह लड्डन सिंह किस करवट उठ बैठ जागा।